संगी मन ला राम राम। आज के मोर ब्लॉग में स्वागत है संगी हो। अब आज हमन शाम हो गए, 6 बज गए भाई। अब अभी जाने वाला हन खमरिया के मेला, एकदम राउत बाजार लगे, मजा आ जाए। और नीतीश आ गए, रेडी होके देखा तो चकाचक जूता मोजा मार के भैया। मोरे जूता मोर भाई पहिन ले, खेत में काम करत रहते, जूता मोर वो फलिया गए संगी हो। अब ना तो मैं चप्पल पहन के जात हूँ, का करे सकूँ, सिलवाए फिर जाऊंगा अभी। अब मोर भाई महेंद्र ले गए जनेऊ भाई ला, फिर जाबो। काबर के गाड़ी नहीं रहिस, पापा मन गरिस थोड़ा गाँव, तेकर वजह से गाड़ी आ गए। और अब जाबो हमन, और भाई आई तेकर ले। और नीतीश देखा स्वेटर वेटर, बफा सिस्टम असन खाबो कहते, पिक्चर देखबो कहते संगी हो, देखत हन, रात हो जाही तो खाबो के हमन नहीं देखन। तो भाई मन आही फिर निकलबो। तो बने रहा आज के ब्लॉग में, बहुत मजा आई। झुलिया उलिया हमन नहीं झूलन संगी हो। हाँ। अब बहुत ऊपर रहते, डर लगत रहते, पेपर ला चीर ले रही तो डरबो। अति कन वो झुलिया ल उड़वाबो हमन, इंस्टाग्राम में देखे रहे संगी हो, महू प्रैक्टिकल करने वाला। बहुत कन कागज ला फाड़ के बैग में भर के ले जाथन, झुलिया झुलबो तेकर फेंकबो, अति कन मजा आ जाही। भाई मन आही फिर निकलबो संगी हो। तो भाई अजय लेकर इसो भाई हमर आ गए, देखा था मन जूता मोजा पहिने भैया, एकदम देखा था, ई मन देखा था, इतना खुशी है। गिर जाही, माथा कान फूट जाही बे, लाग रही रे, देखा था। अब तो स्वेटर काम नहीं पहिने रे गधा। स्वेटर वो कच्चा है। एला स्वेटर देवर एको ठा रे भाई के गरीब गुजारा बोरा देला रे। ओ, ए चीज कागज भाई, टूरा मन कैसे कहते? जूट बोरा, जूट बोरा, हाँ, जूट बोरा देला। देखा तो संगी हो, कतना खुश हो जाते मन मेला ठेला जाए बा। बहुत खुश हो जाते हो। पैसा धरे है ना, पैसा धरे है ना। हाँ, पैसा वाला देख तो तोर हाथ ले कहते। मोला मोर चप्पल जूता बेचल पड़ जाही संगी हो। नहीं, ए टूरा मन ला देखा था पूरा मोर अलग कर देते, लेकिन कोई बात नहीं संगी हो। भीख मांग ले बस साले ला, भीख नहीं मांगे ल पर ऐसे मेला मामला। एमन के हो गे स्वेटर वेटर के जुगाड़, अउ मोरो हो गए हे। अब जाबो धीरे धीरे ठंडा म। देखा तो जूता मोजा सब, एहू चप्पल पहिने लगत हे मोर संगी, लगत हे चप्पल पहिने ना। हाँ, तब फिर ठीक है। तब हम संगी चप्पले मार के चल देथन, देखथन फिर मेला म मोर संगी मन आऊ चल दे संगी, लेहर आ रहिस, लेकिन गाड़ी के व्यवस्था नहीं होई तो मन चल दे। उहें लोगन कर मुलाकात करबो, तब बिना देरी के हमन निकलथन फिर घर से। संगी हो, जूता ला निकाले रहिस, एकर रस्सी ह नहीं खोलत, इसने बांधबे ने, हैं? खुले से। एकर पैंट ला तबे देखा था एकदम नया पैंट शर्ट मार के नीतीश, देखा तगड़ा एकदम। ओ, मैचिंग, मैचिंग। हाँ। मंडल वाला, जय मंडल। जय मंडल। तो संगी हो, हमन फिलहाल अभी पहुंच गए हैं चार पड़ाव, गाड़ी के हवा थोड़ा आगे के कम है, तो डलवा लेथन, कब चार सार जात हन त। अब भैया के दुकान में आ गए हैं, हवा डलही फिर निकलबो तुरंत। संगवारी हो, भैया नहीं है, तब मोरे भैया डालत हे, कब आऊ डाले भैया। हाँ, डाल दे रहे हो, डाले। लेकिन ओतिल नहीं खोले लगत। का पॉइंट होएगा, हवा हा? पॉइंट के बात नहीं। आई। तो रोटी डलवा ले का बचाओ ना। त संगवारी हो, हवा तो भरत रहिसे, लेकिन रहिसे ते उला खोल डाले हे। ए दे पूरा। त संगी हो, हवा कम रहिसे यार, लेकिन मैं डाल के देखत रहे, लेकिन कंप्रेसर में हवा कम है, भैया के वेट करत हन, रहिस तेहू खुल गए भाई। अनर्थ हो गए पूरा मेला ठेला। हे प्रभु। तो भैया से भाई निकल, निकल। चेक करे ले धरे। पहला देखा था, ए यार हवा खोली तिल ढपलाहूं एकर जमैलू बहुत गाना चलत है, जमैलू वाला। बिगड़ गए। अरे नीतीश। ए, बिगड़ गए। तो संगी हो, फाइनली हमर हवा डला गए। अब अति धुर्रा उड़ा थे कि भैया हमन ला 50 दे दे, बेचारा एक बेरा छोड़ दिया कि यार। बहुत बहुत धन्यवाद हो भैया के। भर दिस बेचारा, तो जी हमन बाजार जाथन, उहे ले बाजार ले आगे भाई, हमन हवा नहीं भर रहे। अब थोड़ा मिस्टेक हो गई रहिस, वही काबर रोज के मैं भरैया न होता, लेकिन भरत रहेन का धीरे धीरे जात रहिस। रोज के खोलैया आज। हाँ, तो चलथन फिर मेला, मजा करबो फिर मेला। तो हमन पहुंच गए बाइक स्टैंड, बाइक वाइक ला खड़ा करबो, ओकर बाद फिर निकलबो। मेला तो आ गए, फिर घूमबो उमबो, देखथन कैसे माहौल है। तो ठंडा लगत का रे? बहुत गाड़ी गाड़ी है पूरा एती। हमन ला मिल गए 171 नंबर गाड़ी में चिपक के प्लेट। तो संगी हो, गाड़ी ल खड़ा करे के बाद अब जाथन हमन मेला ती इंटर करत हन, लुत्फ उठाबो थोड़ा मेला के। अब संगी हो, हमन मेला में घुस गए ना, देख सकत ह एकदम झूला उला है मस्त। तहूँ झूलबे कहीं में? नहीं झूला। नहीं झूला। Don't need to tell me what the future holds. Oh, I'll be fine 'cause we'll be laying in the sun. So you can let your hair down. तो संगी हो, मेला पहुंच गए, लेकिन अभी कंफ्यूजन के का खाई, का पीन, का झूली, का के छोटे छोटे झूला है, तो हमारे लाइक तो नहीं है। तो कुछ खाए पिए के पहले देख लेथन, एको प्लेट, ओकर बाद घूमत रहबो, चलथन। तो संगी हो, अभी फुल पूरा राउत नाचा चलत हे एकदम तगड़ा मेला मा। लटकाए वटकाए के झूले उले वाला मिल जाही था। तभी हम दुकान में आ गए, माला मुंदरी भूत प्रेत वाला देखा था पूरा ये रे। जय महाकाल। बड़े भूत कल पहिना दो कोई वाला ला। नहीं, नहीं। नहीं पहिनना। ये वाला नहीं मिली। तो संगी, मोला पान ठेला मिले, इसमें पान एडवांस में बनवा दे, नाश्ता करबो कहत रहिस, लेकिन मन भाग धरा नहीं खा रहे हैं, लेकिन अब खा ले, थोड़ा लेट लगा थे, काबर कुछ खोजत हन ता। दुकान वाला भैया एती करिस हे अउ दुकान में चिल्लात रहन हमन। का लिही देख लेथन, देख लिही अपन लइका बा। तो संगी हो, इकर घर के लइका हा, छोट बुटी होकर बा का लेही, अउ टिकली वाला बाजल का जेला चलाए नहीं सके। हमर भाई मन देखा था पुचुक्कू, मस्त देखा, पुचुक पुचुक, पुचुक पुचुक, किंदरत हे बढ़िया। बहुत खोजे के बाद हमन ला हमर पिकअप बा मिल गए, भगवान वाला मूर्ति सुरती। ठीक है ना भाई? ठीक है नीतीश? ठीक है महेंद्र। दू ठा लेना, हूँ लेना, खाओ ना। ये जैसे कि तुम देख सकत हो, मेला में एक से एक गुड्डा गुड्डा आए, गुड्डी गुड्डा, मस्त, एक नंबर दिखत भाई, मस्त। पर का करव, नहीं खरीदव, मोर घर में दू ठा पड़े यार, कोई इज्जत नहीं रहे घर जाए के बाद। तो संगी, अब ज्यादा नहीं घूमना, हमन ला जरूरत है अब एक बढ़िया से होटल के, जेमा बैठ के हम दबा के नाश्ता कर सकें, इसने होटल के। हमन ला खमरिया मेला में हमर संगी मन भेंट होके जलेबी खात हे मन मस्त। घूम डारे पूरा मेला ल बेदरा, मजा आइस। संगी, हमन वही थी कि मेला में खत्म हो गई कि सोचत रहन, पर एती अभी बहुत सारा मेला बचे हे। मेला सेला घूमबो, एकदम दुनिया बचे भाई पूरा। हमर बांगड़ू मन गिनरा से। तो संगी, हम आए झुलिया झूले निकाले के मोर भाई मन गए। वही मन एंजॉय करा। ए डिस्को वाला मोर भाई मन दोस्त ये संगी नहीं दिखा थे, का करिए, बहुत दूरी हवे। कति है दे, हेलो, हेलो, कहा थे, दोई माने संगी। संगी, हमन मेला घूम के झुलिया देखे के बाद, अउ झूले के बाद हमन आ गए भेल खाबी, भेल के ठेला में भैया बनात हे भेल एकदम तगड़ा मुर्रा के। एमन खाई मजा आई झुलिया में झूले में। काफी मजा आई। तोला मजा आई। एला नहीं मजा आई सोई। मत आसी लगा। हाँ। अभी ले ले लो। और गरमा गरम मस्त चाउमीन, मंचूरियन, अउ हमर भेल बनात हे भैया तगड़ा वाला। तो खाबो, ओकर बाद फिर पिक्चर विक्चर देख सकत हन रतिया 12 बजे तक। तो फिलहाल कुछ खाबो, ओकर बाद आगे प्रोग्राम बताबो। मिल गए संगी भेल। और सब कोई झेल। तो संगी हो, मस्त गाना चलो, जो गाना के संग संग चला रहा गाना। अमलेश नागेश के। तो संगी हो, मैं तो जल्दी जल्दी ठूस आ रहे, पर यार खाए नहीं सकत लगा था, खाए लगाओ का? संगी हो, यहाँ ला है थिएटर, बोले जाए छत्तीसगढ़ी टाकीज लगे हे नितेश, ए, नितेश कथों जी, अमलेश नागेश के गुइया, गुइया पिक्चर देखे जाबो का? पिक्चर जाबो, जाबो पिक्चर देखे? जाबो, जाबो। है? जाबो, सही? हाँ, नितेश, जाबो। अरे, मानना रे, अरे, मानना रे। देखबो। आई जा। संगी, मैं पूरा गोल गोल घूमत हूँ, घूमत हूँ, हमारे पाछू में जो खड़ खड़ फोटो खिंचवाए बा। पर नहीं खिंचवान कहते, सीधा खाना खाबो कहते, नाश्ता। उपद्रवी हो बैठ गया, देखी गाड़ी दी उतर जा। ए, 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 मत भाई, चल, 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 नाश्ता करबो गाड़ी। तो संगी, हमन चना सनौनी खोजत रहेन, लेकिन नहीं मिल पाई। तो हमन खात हन अभी गुपचुप सब कोई। तो मुंह में हमा जाही बाबा, नहीं हमा जाही। अरे वाह, जियो राजा जियो। तो संगी, ओती ले गुपचुप खाए के बाद हमन आ गए डोसा दुकान में। का बोलते, डोसा दुकान बहुत खोजेन भाई, चार पांच राउंड मारेन, आने आने गली में सटक गए रहेन, भटक गए। नहीं मिलिस, लेकिन एक झी मिठाई वाला ला याद कर करके खोजी डारेन हमन। टेंगना। अब खाबो तेकर ले एक जने ममा कर मुलाकात करबो, ओकर बाद अउ देखबो, ओकर बाद फिर निकलबो हमन घर। बहुत ठंडा भी लगा संगी हो, लेकिन गर्मी भी, लेकिन पिक्चर नहीं देखेन त ठीक लगिस हे। काबर के बहुत भीड़ रहिस हे। डोसा ला दी हे, खवाहूं कहत हे, दे वहाँ। एमन सबके मन हे डोसा, डोसा। एती पूरा छपा तिल देख देख के कहत हे। पेट ह तो भर जाही रे टूरा, तोला तालाब खोजे ल पड़ही जगह। देखा रे, देला हूँ। दम। ये हमर डोसा आ गए। और नीतीश के थोड़ा हाइट है, छोटे बेचारा खड़ा होकर दबा बल्लू कहत हे, ए मन दबाते हैं चक्कर। संगी हो, हमन चना सनौनी खोजत खोजत तीन राउंड चल रहे, लेकिन नहीं मिली। अब बहुत लेट भी होते, तो हमन मंचूरियन खात हन, ओकर बाद निकलबो फिर घर। काबर के बहुत लेट हो जाही, तो घर जाके आराम भी करना है हमन ला। मंचूरियन मिले संगी हो, गरम गरम एकदम मजा आ जात है, तगड़ा। ठीक है, टेस्ट में कैसे लगा जी? ठीक है, ठीक है। अब मोर बागी मिर्चा मोला दे, तै मत खा छोटू, तेरे पोकनी धर ली तो। तो संगी हो, मंचूरियन खा के जाने वाला रहेन, लेकिन चार बार भाई, चार बार फिरे के बाद पांचवा बार फिर आए सलौनी खाए, और गरम गरम निकला था यार, खा के ही जाबो। तब तक हमन ऐसे आगी तापत हन, ए टूरन कुर्सी ला चपला दे रहे शुरू ले, और गरमा गरम सलौनी निकला था एकदम दबा के यार, पेल के ही जाबो, कि तुम फिर घर नहीं जाना। अउ संगी हो, हमन जो ठेला में आए ना, हमर पहचाने के निकल गे। एहू ला चिन्ह डारिस, एकर भैया ला, टेलरिंग सिखाही तो गुरुजी ह। अरे चना चटपटी नहीं खाओं कहाथे संगी हो, धोखेबाज निकल गे। धोखेबाज कका। अबे हमर चना सलोनी गरमा गरम निकले, मस्त बनही। एहू खाही, अउ भइयो खाही, एहू खाही, ए नहीं खाही। अउ मस्त हे गरमा गरम चना, चना ल तो गरम हम ही करत हन अइसे, अउ भैया मस्त निकाल के डारिस हे, मजा आ जाही अब। त संगी हो, गरमा गरम एकदम आ गया चना खाए के मजा। तो मैं भाई मेला में ई वाला चना के टेस्ट मिलथे ना, तभे मजा आथे। मजा आ जाथे भाई, एकदम तगड़ा, का बताओं। लाजवाब। ई चना के जरूरत रथे संगी हो मेला में, ई चना। अउ मेला आया हुए वाला चना नहीं खाता, का खाया तुम? निपोरवा कतर के हो। तो संगी हो, मटर के टेस्ट बढ़िया लगे, त एक प्लेट अउ दबा लेथों मैं, ढकारी आथे, फिर चलबो हमन खा के। तो संगी हो, हमर गरम गरम नाश्ता हो गए हे। अउ भाई ह गए हे पान बनवाए सब कोई बर, वाला सामने में पान ठेला हे ता। ओहू आथे यार, खाली हाथ यार, धोखा। मतलब पता चलिस संगी हो, खास कोरबा से पान बेचे हे संगी हो, पान, तभे 5G speed में बना दिस रगड़ते अच्छा बेचारा। तो संगी हो, मैं तो एको झी संगी नहीं मिली मोर कहत रहे, लेकिन मोर एक झी भाग गा नहीं मिल के, काबर तुरंत चल दिस तेकर वजह से। अउ मोर भाइयों के संगी नहीं मिल गए, बहुत झी मिल गए, पर एकर संगी नहीं मिली। ए मन का का उखरा सुखरा ले डारे गरवा, अउ निकलबो बहुत काबर के लेट होथे हमन ला। तो संगी हो, बहुत घूम डारेन मेला, अब जात हन बिना झमेला के घर हमन, अउ घर लेगे बर उखरा उखरा ले डारे हन, काबर सियानी मन ले पसंद करथे तेकर वजह से। अउ बहुत भीड़ हे अभी भी, देख सकत एकदम पूरा हर प्रकार के सामान वामान ठेला दुकान में पूरा आय आय हे। तो संगी हमन के गाड़ी निकाल डारेन, 20 रुपये टिकट रहिस स्टैंड में। अब चढ़ के हमन ला चलना हे घर। घर जात हन, देख सकत कतना हाईवा चलत हे पूरा रात के, पूरा गाड़ी गाड़ी का हाईवा रात के, मौत के सौदागर हाईवा। संगी में टूरा को बज रहा हूँ, कई बार भूत आथे, लाइट ला बंद कर दे। खुदा से मैं भागा रे। लाइट चालू कर, लाइट चालू कर। तो फाइनली संगी, अभी रात के 10 बजने वाला हे, हमन पहुंच गए घर। हमर बहिनी जागत हे बिलाई, असन उठ के तुरंत उखरा ला खवाइच करिस। अउ संगी एकदम ठंडा ठंडा लगत हे भाई, देखा था संगवारी हो, चश्मा मार के कैसा लगता है? पूरा पूरा दिखते नहीं है। यार, सूरज भैया चश्मा है। अरे वाह, लेटेस्ट नहीं हो, ठीक है। तो संगी हो, आज तो थके भी हन, मजा भी करे हन, मजा आ गए। ऐसा वाला मोरे घर सुताहूँ आज, रपोट के सुतबो सब चारों भाई। अउ फ्रेश व्रेश होबो संगी हो, आज के ब्लॉग ला खत्म कर देथन, मिलथन फिर कोई नया ब्लॉग में। संगी हो, मैं धरे हूँ समूह। अरे पापा कौन धरे हे संगी हो? पापा कौन? पापा कौन? सुते हे। पापा कौन? हाँ, पापा सुते हे संगी हो। तो संगी हो, मेला ले आए के बाद यार मोर कर राते रात रहे नहीं गई, तो मैं जो पिकअप लाए रहे ना मन्ना, ये सब कोई बांगड़ू मन के संग में देखा थे, देहुच मन आए, देहुच मन। अरे तो मोर भाई हो रहे, तो संगी हो जो माला हमन ला रहे भगवान वाला तेला रात के लगा देन यार, ये है दुर्गा भगवान है। जय श्री राम, जय श्री राम। जय जय श्री राम। एक नंबर। तेला लगा दे हन। हे कृष्ण भगवान। अब चलथन फिर आराम करबो। आज के ब्लॉग खत्म। सब संगी मन ला कल गुड नाइट। राम राम। बाय बाय। राम राम।